तब हम गीत गौनी की मरही के बाटे तो अरे मार दो न जान से मरही के बाटे तो मार दो न जान से अरे काहे के मुआवलू नजरिया के बात से काहे के मुआवलू नजरिया के बात मरही के बाटे तो मार दो न जान से मरही के बाटे मार दो न जान से मरही के बाटे तो मार दो न जान से काहे के मुआवलू नजरिया के बात से काहे के मुआवलू आलोक भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद। इसमें जो धुन है भैया कौन सा सेट करेगा? हमारे गुरु तुल भरत शर्मा जी गाए थे। विजय भैया गोरिया चांद के अजरिया नियन गोर बारू हो तोहर जोड़ के हुनई के बेजोड़ बारू हो तोहर जोड़ के हुनई के बेजोड़ काहे के मुआवलू नजरिया और का घर से निकललू वाह वाह ले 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 ये हमरा महाकाल बाबा की ओर से हद लाखों लाख रुपए के आशीर्वाद मिलल। वाह महाकाल भैया के बार बार प्रणाम करो। अरे उरा धन में गुलर के फूल पड़ जाओ हद ये माई से प्रार्थना करो। सही कर घर से निकललू साजी सवार के साजी सवार के हो साजी राजी बनवल बाड़े सचहू सवार के अरे राजी बनवल बाड़े सचहू सवार के तू ही हुए सपना तू ही तो ऐसा सपना मिललू कि तारे के सभे जगले आंखें देख ले बुद्धि फेल कइले बारू वाह जय हो बुद्धि फेल कइले बारू बुढ़ावा जवान के बुद्धि फेल कइले बारू बुढ़ावा जवान के बुद्धि फेल कइले बारू हां एने बुढ़ावा बाड़े हद एने जवान आ आ बाड़े आ आ जी सर वाह वाह मुखिया जी के बेटा निखिल यादव जी 501 रुपए के आशीर्वाद दिले मैंने। जय हो अरे बुद्धि फेल कइले बारू बुद्धि फेल कइले बारू बुढ़ावा जवान के काहे के मुआवलू नजरिया काहे के मुआवलू नजरिया के पास से काहे के मुआवलू नजरिया के पास से मैं तेरा दीवाना दीवाना मैं तेरा दीवाना नजर मिलाओ कभी नजर मिलाओ क्या
वो तो एक तरफ है, एक और आवाज ऐसन बा कैसन बुझाला जे कोइलर बोलत हो। हाँ सही बात पहले कि क्या बोलू जी, क्या हाल है? कोई सारा माई जाई गोरी तहरा कोन पे, गोरी तोहरा टोन पे हो गोरी तोहरा टोन पे कोई सारा माई जाई गोरी तहरा कोन पे, गोरी तोहरा टोन पे हो गोरी तोहरा टोन पे चांद के भी मिलल बा गोराई तो से लोन पे, चल चांद के भी मिलल बा गोराई तो से लोन पे। ए सपना ये सपना अपना तू गोलू के अपना तू गोलू के डोलावा जनी मार के, वाह वाह कि अपना तू गोलू के डोलावा जनी ईमान के। एकदम हमार वाला रिदम ना ना फास्ट 1 2 3 4 वाला हाँ जी तो कहे के मुआ नजरिया के बात लाहे लाहे कहेंगे नजरिया के बात अपना तू गोलू अपना तू गोलू अपना तू गोलू के मुआ नजरिया के नजरिया के बात। अब सारी लड़के यहीं पर बैठ जाओ। हाँ